मगधी बॉयज के सब दर्शक लोग के प्रणाम करे हियै। तोहनी कमेंट में हमेशा पूछते रहा हो कि जे चाचा हथुन जे के हथुन, जे एकदम गर्दा मचैले रहा हथुन आ बड़ी जानकार हथुन, के हथिन के? तो हम कहल कि अच्छा ठीक है भाई, एक दिन जे है बता देवल जैती के हथिन। तो हम का बताइयो चाचा है हथुन, तोहनी के बता देथुन, बताहू। रिश्ता में तो विश्वजीत के हम बाबूजी ही आए। ऐसा हंसा वाला डायलॉग मार देलथिन। ना ऐसा कोई डायलॉग ना मार रही है, सही बात है। हाँ हाँ सही बात, हम बाबूजी विश्वजीत हथिन के बाबूजी ही है। और कभी कभी कुछ पूछल को तो कर जवाब दे दिलियो, इतने लियाकत हो हमार। अरे ना ऐसा बात ना, ढेर चीज जाना हथिन, एक्टर बढ़िया हथिन, ढेर आदमी कहा हथिन, हाँ, ढेर कमेंट कैलथुन है कि तू अरे तोरा हाँ। का आवा हो एक्टिंग, चाहे तोरा जे जरी मनी आवा हो उ निखे से लगा सिखला है। ना ना ऐसा बात ना। ना ना बात तो है। अच्छा तो ई बतावा ना तो पैतृक कुछ हवा है। हाँ, तो है। राते मैचवा देखलहू तो तोरा के बतेलको कि मैच है? अरे हम समाचार देख रही हल, रफेल के बारे में बता रहे हल। अच्छा। तो हम वही देख रही हल, तो हाँ। नीचे अथिया ना लिखा है। हाँ हाँ। तोरा में लिखल कि साउथ अफ्रीका और इंडिया के बीच T20 match शुरू। अच्छा। अब रफेल के देखतो हाँ। तुरंत जे है सो तू उड़ गेल रफेल नियन वहां से दूसरा चैनल पर डीडी स्पोर्ट लगा देलियो। हाँ। तो वहाँ देखलियो कि 2 ओवर हो गेलो। अच्छा अच्छा। तो कैसन खेलल कि साउथ अफ्रीका? साउथ अफ्रीका 10-11 ओवर तक तो बड़ी तगड़ा खेल रही। के खेल रहे हल? डिको खलाय। डिको मारले हलै? हाँ, खूर पूरा धुन दल के एकदम। धुन दल की रुइया रुइया नियन हाँ, गर्दा उड़ा खूब दल कस के। के धुनाई केल के। हाँ। 34 बॉल में 44 रन ऐसे करके बनेल के हल। अच्छा, अब अच्छा भाई, तो खूब छक्का चौका के बरसात होले। हाँ, लग रहा है कि कम से कम 186 सब कमेंटेटर बोल रहे हैं। हाँ। कम से कम 200 के नजदीक तो पहुंचिए जाएगा। अच्छा। लेकिन टर्निंग पॉइंट देखो मैच के। हाँ। डिकॉक का जो कैच हुआ, हाँ, वो कैच तो दर्शनीय कह सकते हैं। अच्छा। वो सब कैच कभी कभी देखेला मिलता है फील्ड पर। अच्छा। और हम कमाल था हमारे कप्तान साहब के। अच्छा। हाँ। तो मतलब जैसे हीरोइन कूद लागले कूद- ना कि कोहली ऐसी ही स्टंट माल गई। अच्छा। लेकिन तब तक तो यहाँ 2 आउट लिखा गया, चल गया। क्या बात। ओकर बाद रिप्ले में देखे तो कैसे हाँ। कैच लिया है, बड़ी हाँ। धाकड़ कैच था। यही हमको लगता है टर्निंग पॉइंट है। उसके बाद मिलर आया। हाँ। मिलर कोशिश जरूर किया हाँ। कि हम छक्का चौवा मारे, हाँ। लेकिन हार्दिक पांड्या महाराज का ऐसा बॉल मारे कि गुल्ली उखाड़ के खत्म। मिलर के मिले ठप कर दिए। हाँ, मिले ठप कर दिए, वो तो चलते ही बने। मैंने ओकर बाद केमो ओवर में आउट होले हलू मिलर वो मिलरवा लगा 17वां ओवर में आउट होले। ओकर बाद का ओकर बाद माने रन एगो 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 0 माने लगल राव कुछ लग T20 कहाँ। हाँ, अच्छा। माने डेथ ओवर में टीमे के डेथ हो गया। हाँ, डेथ ओवर में टीम का डेथ हो गया। अच्छा, 100 मतलब कैसे 47 की 49 पर ऑल आउट हो गए। हाँ, अरे लास्ट में 143 हले हो। हाँ। अंतिम बॉलवा पर। हाँ। तो एगो छक्का लगा इज्जत पर रखल के लास्ट में लगला। अच्छा। तो वो 149 हो गया। अच्छा अच्छा। बाद में तो यहानियो काम खिलाड़ी ना हथिन, साउथ अफ्रीका वाला भी जबरदस्त फील्डिंग कर रहा हथिन। जॉन्टी रोड के भाई लेगेसी है, सब सिखैल को होत। तो यहानियो हाँ, कई चूच लेलके ना बढ़िया। ठीक है, तो ऐसा गड़बड़ाइए दिल की। हाँ। Who catch लेल की धमन के जे कैच लिया। हाँ। और इसको रोहित शर्मा के जे हाँ। एलबी आउट किया। अच्छा। इसमें तो तुरंत तुरंत आउट कर दिया की। लेकिन धावन लगाई काम उम बना के धो धा के निकल। हाँ, धावन तब तक धो दिया था, काम कर दिया था। धोल के तो धोल के तो रोहित शर्मा भी छक्का लगाइए के गया ना जी, दो छक्का मारा कड़ाक कड़ाक कड़ाक। हाँ, कड़ाक कड़ाक मारे। हाँ, हाँ था। लेकिन डिकॉक भी धोया था अच्छे। हाँ। लेकिन फर्क हम बताते हैं आपको कि दोनों के फर्क कौची है। हाँ। धावन जो धोलके ना, तो धोला के बाद जारी नील डाल देलके। देखो कुर्तावा कैसे डाल दे, नील उल तो चमके लगा है। वही से इंडिया जीत गए। हाँ, और डिकॉकवा धोलके तो ऐसे ही छुच्छे सरफ से धो के पसार दीस। अच्छा। तो यही अंतर है। हाँ। अब जैसे देखो पाकिस्तान के जहाँ तक बात है, तो पाकिस्तान के तो बेचारा के सरफे के रोजी ना हो, का धो तो धोबा कुछ है कि ना? ओकरा कुछ रोजी ना है, झूठे टाइं टाइं कराई। अजी श्रीलंका मतलब पूरा देश में अखनी जो है ना विश्व में जितना टेस्ट टीम है, हाँ। सब एक दूसरा से सीरीज खेल रहा है। हाँ, हाँ, हाँ। अब पाकिस्तान बैठ के गांजा फूक रहा है, का करते बेचारा के पास कामे ना हो। हाँ। कोई खेल ही ना तैयार हुआ है। श्रीलंका तैयारो होला है तो ऐसा ऐसा बयान दे दिल कि पीएम इमरान खान कौची खाल के कि हमरा पास बहुत परमाणु बम है, जरा भारत संभाल के रहे। डर गया श्रीलंका कि बाप रे बाप कहीं हमने हरा दिए पाकिस्तान के। और निश्चित सी बात है पाकिस्तान इतना बढ़िया खेलवे करता है कि वो हारिए जाएगा। है कि ना? हाँ। तो कहीं गुस्सा में कहीं हमरा पर ना बम मार दे। आउ कहा है ना ओकर मंत्री कौन कौन है कि हमरा पास पाव पाव भर के आइटम बम है, तो एक पौआ में तो साफे हो जीती श्रीलंका जी। ओकरा ऐसे ही मिजाज हरियर होल है राफेल के नाम सुन करके। कल तू देखल ही ना ना? ना ना। राफेल अइले, ओकरा पर परीक्षण हो रहे, ऊपरे से कैसे तो चल जा है और पहाड़वे पर से नीचे उतर जा है, सब एक स्टंट हो रहा था ना कल। अच्छा, राफेल आ गया इंडिया में। ओकरा राफेल से राफाइल होले, ओकरा कुछ बुझाई था। इमरान खान बेचारा तो अब भाई में है था तो वो क्रिकेटर, क्रिकेटर अब प्रधानमंत्री अब बन गया प्रधानमंत्री। हाँ। अब ऐसने ऐसने आदमी के प्रधानमंत्री बने ही क्रिकेटर के, आ वो तो बेचारा खा कर तो बात क्रिकेटर के ना है, बुद्धि भी होना चाहिए ना। ना एगो और बात है भाई। हाँ। पाकिस्तान में कौन राजा है कहने मुश्किल है। हाँ, के चला रहा है देश समझ में नहीं तो ना, उ सब छोड़ा समझ ओकर में बात नहीं। छोड़ा। ओकर बात छोड़ा। हाँ, ओकर बात छोड़ा। एगो चीजबा कल है देखली है, जरी सुन अइली खाए घड़ी त मैचवा जरी सुन चल रहले हल, फिर तुम चल गेली हल कि में जे चौवा जे बचावा है, जे बड़ी बढ़िया फील्डिंग करके चौवन जे बचावा है तो देखो, दोनों ही अंपायरवन- दोनों टीम में ऐसा हुआ। अच्छा। अंग्रेज इंडिया वाला भी खेल रहा था तो भी और साउथ अफ्रीका वाला खेल रहा था तो भी ऐसा हुआ था। लेकिन साउथ अफ्रीका वाला के चौवा नहीं हुआ। अच्छा, इंडिया वाला के इंडिया वाला के चौवा हो गया, बेचारा के अच्छा। सट गया रोप में लगता है। अच्छा अच्छा, जाना हूँ। हाँ। इतना टाइम ले है ना थर्ड अंपायर घोषणा करे में हाँ, कि हाँ। चौवा है कि ना है, ओकर एगो उपाय है। का उपाय? राम गोपाल वर्मा के लगा देना चाहिए फील्ड पर। वो कौन है भाई? अरे डायरेक्टर हथिन वो, ऐसा ऐसा जगह कैमरा लगैथुन ना, ऐसा ऐसा जगह कि तू कल्पना में भी ना सोच सकहु। माने एगो कहावत है जी कि जहाँ ना पहुँचे रवि वहाँ पहुँचे कवि, और जहाँ ना पहुँचे कवि वहाँ पहुँचे जाए राम गोपाल वर्मा का कैमरा। अच्छा, तो रवि शास्त्री के फोन कर देंगे भाई। ट्वीट कर देते हैं। हाँ, ट्वीट कर दो रवि शास्त्री के कि राम गोपाल वर्मा के पूरे फील्ड में कैमरा लगाने का टेंडर दे दें घट से। टेंडर दे दें। ओकर बाद तो तुरंत इतना एंगल होती कि हमरा लगा है कि तुरंत जैसे जे यहाँ रेफर होलो, रेफर होवे से पहले थर्ड अंपायर बोल दे, अरे चौवा ना है रे, चौवा ना है। अच्छा, ई और एगो चीज बोल जखनिए मम्मी एलो हाल। अच्छा। मम्मी बोल रहे। हाँ, मम्मी बोल रहे ये ला। आउट है का? आउट अगले का हो, आउट अगले का हो, कौचे बोल दिखा रहे रहे हैं। आउट के दिखा रहे हैं कि ना आउट के ना चौवा के दिखा रहे हैं। अच्छा। उ जे सट जाए ना ते रसिया में जे रसिया हो, ओकर ना ओकरा में देखी सट तो गेलो। मम्मी ओकरा में बेचारी कह रहे मैच कोची जे में सुनू ना देखा। कि ओकरा में सट गेलो ना त चौवा हो गेलो। ओ। ए, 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 आउट हाँ, हो हाँ, गेलो। हाँ, हम कहली कि ओकरा में सट जीती ना रसिया में त 4 रन हो जीते, ना सटती त ना होती। त कहली के आदमी हां कि गेंदो का करे? तक ओही ओही कह रहली हाल कि अरे अल्लाह अल्लाह। बड़ा दोनों मिल के हमर शिकायत बतिया। अरे ना ना, शिकायत के बात ना है। हाँ। ना शिकायत के बात नहीं, आपके जानकारी के बात है। अच्छा, तनी एगो बूझ बूझ हु तो। हाँ। कौची? कौची बूझ बूझ हु। हाँ। धान वाला। हाँ। धान जा रहले हल। अच्छा। अच्छा। तो उरिदिया मिललै। हाँ। तो उरिदिया कहल के धनवा के कि कहाँ जाई था उखड़ के खोसा। अच्छा। त धनवा के जबूर हो गेलै। हाँ। उ आगे बढ़ गेलै। हाँ। आगे बढ़ले तब मिल गया चना। हाँ। चना पूछा हाँ। कहाँ जाई था जगत उजियारा। अच्छा। ए, का कहियो 56 प्रकारा। हाँ। बुजरी के जमल भोसा, उ कहे उखड़ के खोसा। ला बना दल को ना बुढ़बाक कौची कह रहा है। अरे ये हमरा बुढ़वा कौची बनावत, हम खूब जाना है, हमरा ज्यादा कहावत यही जाना है। तो कौची एकर मतलब समझाओ दर्शक सब ना आप तो बता दे यार। सबके माथा दर्द करे लगती कि कौची कुछो ना कहलथिन। बोझा, उ है ना उखाड़ के खोसा। हाँ। त उरिदिया कहल कि धनमा के चिड़कैलकै हो। अच्छा। त धनमा पहले मोरी बुना है। अच्छा। आ मोरिया फिर कबाड़ के दोबारे खेत में रोपा है। रोपा है, तब ना जाकर के धान वो है, होगा। उरिदिया के बड़ा बुनेलो जलाम गेलो वो हो गेलो। अच्छा। समझ गेली? हाँ। त उ बेचारा ओकर बाद बेचारा धनमा के तो चिड़का दिया, चिड़का दिया तो धनमा चुपचाप आगे चल गया कि इसी फालतू आदमी से मुंह लगाना ना ठीक बात अच्छा। नहीं है, हाँ। अपने मुंह गंदा होगा। हाँ। उन्हें से चनमा और ले हाल। हाँ। त चनमा और ले हाल, त चनमा के तो धनमा के महत्व मालूम हले। हाँ। तो उ कहल कि कहाँ से आ रहा है जगत उजियारा। अच्छा। ओरा कहल कि संसार में धान ना हो तो आदमी भूखे मर जाएगा। हाँ। तुम तो जगत को उजागर करने वाला हो। हाँ। तो एहू देखल कि हमर बड़ाई कैलक, एहू बड़ाई कैलकै। हाँ। का कहियो 56 प्रकारा। अच्छा। चनमा के 56 प्रकारा कहे कहलकै। हाँ। लगी गाड़ी से जे लगा रहो ओहू दूगो खा रहो। हाँ। जलमलो तो साग शुरू हो गलो। हाँ। और ओकर बाद जब बेचारा गद रहिलो हाँ। तो भवरा शुरू हो गलो। हाँ। और ओकर बाद जब खेत में अलो तो फिर ओरा फुला के भबरा खाऊ, चना के सत्तू खाऊ, चना के बेसन बना करके मिठाई बनाऊ। हाँ। 56 प्रकार के सामान चना से बन सकता है, वही से 56 प्रकार इसीलिए का। उसका नाम 56 प्रकारा हुआ। अच्छा। समझ ना? हाँ। वही कहल की ना हाँ। कि का कही 56 प्रकारा बुजरी के भोसा, बुजरी के जन्मल। हाँ, बुजरी के जन्मल भोसा, ये हमरा कहा है कि उखाड़ के खोसा। अच्छा। हो ये कहानी यही ना हो जी, समझ गलियो। हो गेल ना। अच्छा ठीक है, इतना मानलिए कि तू ई बात धान के बारे में हले जे से जानल हूँ। हाँ। तनी नागिन सीरियलवा में नाग नागिनिया के नागराज के है, तनी बताहू तो, तनी ज्यादा जाना हूँ त। ई तो गड़बड़ा दिलको भाई, तो हमरा ना मालूम हो। तो हमरो ना मालूम हो। चला नागिन सीरियल देखा ही तो पता चल। हमन ही नागिन सीरियल ना ना देखा, वह हम देखलियो टीवी तो समाचार देखना चाहिए ना, जनरल नॉलेज जरूरी ना है। हाँ हाँ ये तो हनियो देखा है, हमनियो देखा है।